राम राम बेणो, आज मैं थाने सावण के महीने में चौथ लागती की कथा सुणास्यूं केसर नानी माँ के चैनल पर। तो कथा सुणस्यां केसर नानी माँ के चैनल पर, लाइक सब्सक्राइब करस्यां, तो आपां ने चौथ माता को आशीर्वाद और केसर नानी माँ को आशीर्वाद मिलसी और कथा को आपां ने फल मिलसी। तो बेणो, आ कथा सुणे करो, प्रेम की कथा है, थाने कथा सुणाऊं। पूरी सुणे करो बेणो, क्यों व्रत ना रहे नी तो भी आपां शिव महाराज पार्वती की सावण के महीना में पूजा करके गणेश चौथ की, के गणेश जी की पूजा करीजे चौथ हुवे जणा। अर करगे अर कहानी जरूर सुणे करो, भूखी रेगे सुणगे, फेर आप कदी सुण लियो, सुणगे कथा अर आपको यूं के कथा सुणे आधो पुण्य धर्म सब कुछ ही मिले। तो बेणो, थाने कथा सुणाऊं। तो एक सेठ सेठानी, आछो लाड कंवर एक ही, आछी तरिया धन धान्य घणो ही, दादा परदादा हूँ धन घणो ही हो। तो बाणिया आछो काम करे, सेठ आछो काम करे, बिजनेस करे, एक ही बेटो आछो पढ़ा लिखा दियो, आछो ब्याह दियो। ब्यायो जण आपके बेटी बहू यां के आपके घरे गई जण जागे छोरियो ब्याह दियो घरे, दूसर गई के बेटा, दादी के दादी पढ़ी लिखी सब बहुत ही पूरी धार्मिक ही। के बेटा तू मने यां बता के तेरे घर में कुण कुण काम करे, कुण नी, पोती आवे, दादी पोती बात करे, अच्छी तरिया कहानी सुणे। बात पोती कने बैठती जण के दादी, मेरो दादो सुसरो नी पहला काम करता, अच्छो काम करता। फेर अब नी सागे ही काके सुसरो, सागे ही सारो परिवार कट्ठो है। और मेरो सुसरो, मेरो पति है जको तेरो जवाई है नी, जको आपके दुकान पर जाइए, अच्छो खाणो देइए, अच्छी मस्ती मारे, मौज मारे और घूमिया और मने घुमा दे। उनके बेटा, दादा को कमायोड़ो है, बाप को कमायोड़ो है, वो तो बासी कुसी हो गयो। पति कमावे, वो ताजो भोजन होवे, पति कमा के देवे, पत्नी ने बिंगो खावे। दादा को तो धन के करे नी के बुजुर्गां को कमायोड़ो किन्ने कोन जे, वो नी जको आपको लास्ट में काम देवे, क्यों जद अड़ी आ जे नी तो वो ही काम देवे। अर आपां पहला ही मस्ती मार लिया, कमाणा का दिन होवे अर बे ही उड़ा देवां तो लास्ट में आपां किने बांटस्यां, के देस्यां? के करे नी के धन पोता खातर धन करे के, जण किता ही भी पोता हो, किता भी बेटो हो, बांट के देनो चाहिए, अर वो धन है बांट के करनो चाहिए। जद कह दे, जद बांगे पोता की आशीष देवे, तो कह दे, हाँ भाई, मेरे दादा को यार पोता ने धन करियो के। अब निरो ही तो दादो पोता ने धन कईयां ने करे और कोई कोन करे। तो बोले कि हाँ, वो तो बात है। तो किया बेटा, के तू बेटा व्रत करे कर चौथ का। अब तू सावण में पूजा करे नी, तो शिव महाराज पार्वती की, गणेश जी की सात श्रृंगार को सामान ले जाई कर चौथ को व्रत करे कर। चौथ का व्रत तू करे ही करे, पर तू चौथ ना छोड़े कर, व्रत करे कर के, ए चौथ माता, मेरो पति अच्छी तरिया बिजनेस करे, कमाणो चाहिए। बेटा मस्ती मारिया के है, फिर के घणो ही के माँ, बांग माँ यां के अच्छो कमावे, अच्छो की है, मेरे बेटो एक ही है, मस्ती मारसी। के ना बेटा, बिंगे बेटो सी, थारे बेटो सी, फिर बो मस्ती मारसी, फिर थारो दिन मस्ती में गयो, आंगो कमायोड़ो किता रस्यो, ए किताक दिन रसी थाने कमा के देसी। दादी बात तो थारी स्याणी है, आ बात मैं सुणस्यूं, जागे केस्यूं, अमल करस्यूं के। तो आपके गई जागे, गई कई दिन हो गया जण आपके रोटी खावे, बा बात करे। अब अड़ोस पड़ोस में आज के काम करे भाई, बहू स्याणी आ गई, अच्छो काम करे, अच्छी तरिया आपके देख कितो अच्छो काम चले, इतनी सुणी स्याणी बहू आई है। दिन गई उठ गई, आंगे तो भाई मिंदर में जाणो, अच्छो मिंदर, अच्छो घर में बाग है, ईश्वर सर देख तू। कठी बेल पत्र है, कठी आंवला है, कठी सेमी पत्र है, कठी खेजड़ी है, तो बेल पत्र बाग के मां सर सर आपके इतो ही बाणिया के बाग लगायोड़ी है आगे बारना आगे, तो बीं में पूजा करे। शिव महाराज जी को मिंदर में जावे और पूजा करे, चालो माँ जी पूजा करां। करिया वे के कमी है भी आछो चढ़ा गया फल। आई जण पड़ोसन के बहू के काम करी आई, के जीमी आई, बा दोपहरा मंदिर साफ कराती। के मैं तो बासी कुसी खा के आई हूँ। के बासी कुसी खा के आई है? कहा। अब दूसरे दिन बा सासू गई सुण लियो के बहू के कमायो और के खायो, के करियो, जण के मैं तो बासी कुसी। के ये देख तू कितनी स्याणी बहू है, इतो काम करे, इतो ही मंदिर को पाठ पूजा री इतनी ध्यान राखे, तो भी तू बासी कुसी खा ले, इसी की है सेठानी, देख तू कंजूस है के। धन के करसी इकट्ठो करके, एक ही बहू है। के भाई मैं जीमूं जिसूं थे आइयो घरे। आगे बैठ गया जण के आज तू बेटा तू ही भोजन बनाई, तू ही जीमी चंगो के आज मेरी श्रद्धा कोनी के। अब भोजन का काम और घणो ही आपां कोई राख लिया, पण भोजन आपका हाथ को ही बना के खाणो चाहिए। तो जागे रे बना भोजन बना लियो, खा लियो, जागे रे आपके फेर खायो, बा तो फेर आई के बाई आज तो पड़ोसन बाई तो फेर पूछ्यो जण के बहू राणी के कमायो और के खायो और के सोयो और कितनो काम करियो कि नी, मैं तो कर गया या अच्छी ताई करना आ जाती। के भाई आंटी जी सारो काम घर को कर लियो, आछो खा लिया पी लिया, पर बासी कुसी खायो का। के बेटा तू ताजो भोजन बना के हो ना माँ जी, बासी कुसी है। बेटो आयो के भाई सारी बात मने तो कोन बतावे। अर बेटा ने आयो जण के ओ तू या किया के मने या बता, तू ही बनावे तू ही खावे तो ही बासी कुसी। के सारा बैठ जो, फेर बतास्यूं माँ बाप सारा। के थे बासी खुशी में जद को अबकाल तू आई बाद में नी, ओ यो टप्पो केवे, बता ठा नी कण शिक्षा दी है। के मने मेरी दादी बतायो, सारी शिक्षा दी है। मेरी दादी आछी धार्मिक, पढ़ी लिखी, आछी कथा कहानी सुणे, शिव पुराण पढ़े, सारो कथा सुणावे, हर महीना में सुणे, सारी चौथ का राखे। तो पति को कमायोड़ो किने कन दादा कमायो, जण पिताजी दुकाना सब कुछ बणा लिया, बिजनेस चला लियो, पिताजी कमायो तो आ खा लियो तो आ कमायो। तो फेर इयां करके ए कमासी रे खासी तो ए कद कमासी? के ताजो भोजन है, बासी खुशी ओ काम ने के करे नी के केणो गांठो पहला को सोनो कितो हुवे, 24 कैरेट सोनो रब लिया तो 22 ही मिले, आछो कोनी मिले। अर पहलाणो सामे राखेड़ो इतो ओड़ी में काम आ जाए। बडेरा को कमायोड़ो र आछो करेड़ो ने के भाई इंगा धन की है के इंगा भाई मायता को कट्ठो करेड़ो दादा को धन है, पोता ने मिलियो है जण धन है के जद धन होवे। तो भाई वो अब कमासी जदी दादा रो धन आखिर काम आसी का, आ तो बात स्याणी है। तो के माँ अठे तो मैं काम करूँ कोनी, अठे तो पिताजी को है और है, मैं तो नाम ऊंचो ही करस्यूं। अब बींगे मन में जचगी, विदेश में जिस्यूं आ एकली रेसी जद होसी, कोई बात नी, जाओ। उठ गयो, आछो काम दे दियो, आछो बीजो बणा के दे दियो, तो विदेश में आप काम करे बींगो तो आछो काम चाल गयो। अब आपके मन में विचार करियो, के देख, अब मैं तो भेज तो दिया, आया कोनी, साल हो गयो। मन में कहे, बेटा, बहू कितो सुणो रेवतो, किता खुशी खुशी रेवता, अब तू उदास रहे, मेरो मन कोनी लागे। बेटो कोई फोन नी, कोई और नी, कोई आसी जदी होसी, कियां होसी, तार भेजे मैं आस्यूं, रुपया भेज दे, घणा ही कमावे। अब तो तू खुशी हूँ खाण लागी, काम आ जी, अब तो मैं पति की कमाई खाऊं। कोई नी तो आपके मिंदर में जावे जण कथा के माँ जी आज आपां अठे ही बैठस्यां सुणे, जद चौथ की कहानी सुणावे। चौथ की कहानी सुणावे जण कहण लाग्या के चौथ की कहानी बाई आ कियां सुणीजे? के बाई ले के भोग लगावे नी, जद दो लाडू के तू इयां करी चूरमो बणा के दे दे के अर इंगो भोग लगा दे। बा करे के काम, सासू आपके कहानी सुण के बहू ने वे लाडू देवे जण बा तुलसा के नीचे बूर दे। भोग लगा दे पहला दिन के लियो, ए तुलसा माता, मैं चौथ की आज मैं बरतनी हूँ, की कोन खाऊं, निराहारी करूंगा। शाम ने जलपान ही करस्यूं, दूसरे दिन ही खाऊंगा, चौथ के दिन जमा ही भूखी रहस्यूं। ओ भोजन मेरो पति ने मिलणो चाहिए, आछो देखूं तने मने इमें मेरो पति घरे आणो चाहिए, मैं कह दियो। अर दादी कहने कहने गलती हूँ, अब मेरो पति घरे आणो चाहिए, कमाई में आछो अठे ही बिजनेस चालणो चाहिए। अब मैं दूर हूँ, बोली होगी। तो भाई कोई गिरा हुआ तो कोई टालियो बोलगी। दूसरे दिन आई चौथ जण अपने चूरमो चूर के दियो, जण आपके बण करियो के काम, गौ माता ने कह ले, गौ माता ए तू खा ले लाडू। अर चारूं मैंने चार लाडू दिया, दो चढ़ाण का दो खाणा, तो चढ़ा दिया गणेश जी के मंदिर में। अब कहो के ले चौथ माता के चढ़ा के रे तू खा ले, मैं कोन खाऊं। फेर एक बापड़ी काम करती, पोछा बारी करना आती, बिन कहती अगली चौथ आई जण कियो मैं खाऊं कोनी, माँ जी ने ना बताइयो। अर थे इयां करियो, थे ओ नी भोजन तू ले जाई, तेरो बरत है, तू घरे बणा कोन सके, ओ खा ले। तो गणेश जी के चौथ माता के भोजन करगे आरती, भोजन पूजा पाठ करगे चढ़ा गे। अर बा काम में बापड़ी आंती बिन दे दियो। आछी तरिया खा लियो, एक ब्राह्मण आयो बिन दे दियो, मिंदर में चढ़ाई। अब भाई कई हो गया जण आपके कठे तुलसा नीचे, कठे गौ माता कने, कठे आपके मंदिर में रखेड़ो। आछी तरिया ज्यूं जावे जिंगा बिंगा तो सोना का मोती का बण गया। बण गया, दिखे कोनी। कई दिन हो गया, ये चौथ माता, अब मेरो पति घरे आणो चाहिए। चौथ आई जण आ गयो, रस्ते में आण लाग्यो। रात ने सुत्या ने सपनो आवे, भाई तेरो कोई घर बार, कोई माँ बाप, दादी दादो, कोई पत्नी है? के भाई थे कुण हो, मैं ना सुत्यो ना जागतो, अधकड़ मो बजा सुआन जवान खड़े हो बोलतो। के मैं चौथ माता हूँ, सावण के महीना में शिव महाराज पार्वती की पूजा करे, तेरे लुगाई टाबर है? के हाँ महाराज, मेरी लुगाई। आ ई बात कही पत्नी के बासी खुशी कोन खाऊं, कमाण आ गयो। अब तेरो बिजनेस आछो चाल गयो, ओ काम तू घरे बैठ के कर ले, घणो ही कमाई है, घरे उठ जा। अर जा कर ले जे नी, जद तू ए आखा ले जे, कहानी सुण ले, दिन गई उठ गए, अर फेर तने सारो ही किस काम लेण देण पूरो हो जी। तो दिन गई उठ गए, आपके चौथ की कहानी सुणे, हाथ में दाना ले लिया, पाणी को लोटो, शिव महाराज पार्वती के पूजा करियो, अर मिंदर में बैठ के कहानी पंडित जी सुणावे, अर वो सुण के आयो जण इयां कहो, तू कह जा के ए हाथ में ले लई, ओ जल तेरो ले जाई सागे ही, अर ओ दाना तेरे पल्ले बांध लई, कठे तने ओड़ी काम आवे नी, बठे तू गेर दी तेरे काम आसी। के ठीक है। तो उठ गयो, आगे चाल गयो, जण आपके कह लेण देण आला आण आला सारो काम सिद्ध हो गयो। अब कहो कब कियां करां, कोई नी मैं चाल पड़ूं। अब घरूं थोड़ी दूर रह्यो, चोखी दूर रह्यो, जण पगां चालणो पड़्यो, आपके चाल्यो जण आपके अच्छी तरिया वो देण लेण हीरा मोती सब आपका झोला भरेड़ा लेके चाल पड़्यो। चाल्यो रस्ता में आयो जण एक चोखो मेड़ियो बणायोड़ो और बीमें सर्प देवता बोला साल को बूढ़ो हो गयो। वो तो जूणी टाळण आयो और बींगी कुकर के एक रहनी के अड़चन आयोड़ी हुवे कोई बरत में, कोई आछो माड़ो कहियोड़ो है भगती भाव में तो बिन अड़चन आ जावे। तो वो सांप सलोटा खावे जण के बापड़ो मर जी, तू अठे बैठ्यो है पाणी पिए। आछो सारो ले राख्यो रथ पर घालेड़ो सामान आपको, बैठ्यो सारो लेवे जागे र आपके बिने लागे डंडो र बिने मार दियो। जण के पापी बिने बळण दिया, मने मारण लाग्यो, वो बळण लाग्यो, बारे काढ दियो। तू अब मने बारे क्यों काढ्यो? मैं तो उम्र है ही कोनी, कुण मने मारे कोनी। अरे मैं तो इतो पापी हूँ जको देख तू मेरो ना चालीजे ना बात है, मैं बड़ा हूँ, मने बळण कोनी दियो। अब मैं तने डसूंगा। के महाराज मेरे बहुत काम है सर्प देवता। ए दाणा छिड़क्या और पाणी को छांटो दियो, शांत हो गयो। फुंकारा मारिया कोनी। अब बता। के तो इयां करे, मेरी पत्नी कने तो मने मिल लेण दे माँ बाप हूँ, दूसरे दिन रात ने, आधी रात बाद डसूंगा। के हाँ ठीक है। तो अब बिन आपके घरे आयो जण आगे बैठ गयो अच्छी तरिया, धन धान्य कर ले, इता हीरा मोती, इतो बिजनेस काम करके ले आयो हूँ, इतो देख ले तने खाता में घला दिया पीसा। अब तू बता अच्छी कमाई है कोनी? महाराज बहुत है भाग्य, अब ना जाया, अब आपां व्रत करस्यां, ठिकाणी सुणस्यां, घणो ही काम चालसी थारो, बढ़िया है। पिताजी हुआ कोनी, अब थे संभालो, ताजो कमायोड़ो होसी थारो। के ठीक है। अब बैठ्यो रोटी कोन खावे, माँ खुआ दियो, बैठ्यो कन्ने। के थे मने बताओ तो सरी, थे खाणो क्यों कोन खदाओ? के ले पत्नी हूँ के ओटे राखणी है बात बताऊं। रस्ता में एक सर्प देवता मिल्यो, तो फेर आगे जण के आगे के है, वो मने डसेगो और आधी रात तक बाद में बाहर आसी। के तो के करणो है? अब मन्ने ठा कोनी के करणो है, मैं तो तेरे खातर इत्ती हूँ, सारा जागती रह ले, बात कर ले, माँ बाप मिल लियो, अब लास्ट को हूँ के तने मैं कियो अठे बैठ्यो हूँ, माँ घणी रोई के घणो ही काम चले, घणो ही आछो है, मेरो एक ही बेटो है। अब बता मने क्यों अड़चन आवे? ओ थाने कोई श्राप है पिछले जन्म को, चाहे अब को कियो, वो हटण खातर है, कोई नी, मैं आप ही कर लूंगा। हे चौथ माता, मेरो जे कोई व्रत करया में फल मिल्यो है नी, तो थे के मने बताओ के। पहला करियो के आगी, आगे आई नी जण आपके जागे व्रत करया हूँ नी तो मने फल मिलणो चाहिए। चौथ माता को सावण के महीना में व्रत करियो, आई चौथ को करियो, आई करियो जण बण करियो के काम में पहल पोत रेत बिछा दियो पेड़ी पर, दूसरा पर रेत में लिट गए रह सर्प देवता सी, एक पर रुई बिछा दी, एक पर रंग बिछा दियो और गुलाल, गुलाल में बहुत राजी हुआ, दूध को प्यालो मेल दियो, कठे मीठो भोजन सूणो बणा के मेल दियो, भोजन खावे, फिर जल मेल दियो, गंगा जल नहावे, रुई का फेल और फूलां में लिटे, अर आपके ऊपर ही ऊपर जागे एक मेल दियो। तो चौथ माता तो बणी ढाल बण गई है, तलवार ले गई या खड़ गई। और गणेश भगवान के करियो के बठे इयां करके अंधेरो करनो बिने। और चंद्रमा को चानणो, चंद्रमा देव ने अर्घ देती तो याद करती चंद्रमा ने बहुत है, तो चंद्रमा चानणो करियो, चौथ माता ढाल बणी, गणेश भगवान ढाल बणी और चौथ माता चलाई, आपको भालो चलायो। तो आप गयो सर्प देवता तो आधी रात को थे सो जाओ, कोई नी, मैं ध्यान राखूं। थे अच्छी तरिया बातचीत करके निद्र होगे, खा पी के सो गयो। आयो जण वो रेत के मां लिटे, रेत में लिटे जण आगे है बेलू रेत कित्ती सूणी ठंडी ठंडी पाणी छिड़केड़ो है। रे सेठ की बहू तने अमरस वाग है। इयां कह्यो कद की पाणी छिड़कण आली, बेलू रेत गेरण आली, अमर पीर, अमर सुहाग हो, सर्व सुहाग हो, पर तने बिने डसूंगा तो जरूर। आगे गयो जण आपके जागे बीहूं आगे देख्यो जण दूध को पाणी जल सूणो, तो ठंडो पाणी पी लियो। अरे रे जल ठंडो पाणी मेलण आली, तने सर्व सुहाग, अमर पीर, अमर सुहाग हो, पर सेठ के बेटा ने तो जरूर ही डसूंगा। आगे गयो जण रुई को फेल बीं में लिटे, रुई, अब सर्प देवता ने सूणी रुई फेल मिल जे, लिटे मौज मस्ती मारे, राछी मस्ती करा, लिटे करे, इयां कहे रे, तने रुई फिलान आली, रुई मेलण आली, सर्व सुहाग, अमर पीर, अमर सुहाग मिले। अब कह रहा तो सेठ का बेटा ने तो जरूर डसूंगा, बचनां को बंधेड़ो आयो। आगा आयो जण दूध को प्यालो, दूध पी लियो। आगा आयो जण आपका दूध लास्ट में पियो, मिठाई मिल गई, फूल मिल्या तो फूलां में खिले, अरे फण मारे, अच्छी तरिया खिले, राजी हुए। कह रे, जकी आपके फूल बिछाण आली ने सर्व सुहाग, अमर पीर, अमर सुहाग हो, जोड़ी बनाई रखे, वांगे अच्छी तरिया घर में बेटा पोता को ठाट लाग्यो रे। तो आपके इयां घणो ही सुहाग देवे, घणो ही लंबो दे, पर सेठ के बेटा ने जरूर डसूंगा। लास्ट में गयो दूध को प्यालो, मिठाई जीम लियो, आछो गयो जल पी लियो, फिर आपके दूध पीण लाग्यो। जण कह्यो अब वक्त आ गयो। जद बा बठे बैठी बैठी बारे बारे कह्यो, हे चौथ माता, अब वक्त आ गयो, अब शक्ति द्यो और भक्ति द्यो, मने इसो ज्ञान द्यो और बुद्धि द्यो। हे सरस्वती माता, तो कंठा में बिराजे बोलणे खातर गणेश भगवान बुद्धि देवे। अर बा आपके माता रानी के भी शंकर भगवान हो या पार्वती माता हो, दुर्गा माता हो, शक्ति देवे। अर चंद्रमा को चानणो हो गयो, तो सर्प देवता पीण लाग्या, जण लेगे ढलवा, इन्नो ढाल की तलवार आगे इन्नो आपके जागे कट देर की बीमारी हो जको वो नस कटगी, कटगी जण आपके जागे पूंछड़े के मां आपगे जागे, अर पूंछड़ो तो कट के उछल के जागे बी सेठ के बेटा की जुत्ती में पड़ गयो, अर बो नीचे लटकतो लटकतो खून की धार बेवतो जावे, नीचे लटकतो बो तो पड़ गयो जो निरो ही खून ही खून। दिन के बा तो जागे बिने मेल के ढके सोगी, राजा को बण जाण्यो। बा करती के काम, जावती मंदिर में कीड़ी नगरो सींचती, जद कीड़ी नगरो सींचे, कभी टेम हुवे नी सतना जो बणाओ, कीड़ी नगरो सूनो सींच गया हो, गुड़ चीनी ग्यारस को सींच गया हो, पाणी को लोटो ढालो तो साइड में ढाल गया हो, कदी ओड़ी में कीड़ी नगरो भी आपां ने काम देवे। तो सींच गया बात कीड़ी नगरो कह्यो, देख बापड़ी, इंगी पत्नी कितो कीड़ी नगरो सींच्यो, इंगी माँ सींच्यो। अर जे इंगे पूंछ राजा, ओ सेठ को बेटो जे जूती में पग घालेगो, तो आपके इंगे तो जेर लाग जाएगो, मर जाएगो। आपां इतो ही काम कोन कर सकां, कीड़ी लागी जो दबो को, एक चीज थोथो कर दिया नी, इंगे पीछे कोई स्वार्थ होवे। तो सारो वो पूंछ आपके जेर जेर सारो पीगी, वो थोथो कर दियो, वो पूंछड़ो काट चक चक हळको हो गयो, बारे काढ़ दियो। अब वो सेठ को बेटो दिन के देखे तो उठे तो बा तो उठी सूती, जब माँ उठी, किलकारी मारे जोर जोर की, ओ रे मेरे बेटा बहू ने मार दियो रे, कोई आओ रे, जागो रे, जागो रे। सारा उठर बठे देखे कोनी, कुण जावे कुण नी, खून ही खून पड़्यो है। अब राजा रजाड़ा पहला करता थाना सील होता कोनी, गाम को राजा होतो, गाम को सरपंच होतो, सारा आगे इकट्ठा हो गया देखे। राजा बा सेठाणी उठ गई, नहा धो के बारे आई, सेठ को बेटो आयो जण कह्यो, एक रुको, थारी जूती संभालन दियो मने। देखे तो जूती के मां पड़्यो जण कह्यो, आ ल्यो जूती साफ कर दी, अब पेरो। पेर के होळा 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 चाल्या, बेटा बहू तेरिया तो ओ खून कठूं आयो? आयो जण देख्यो, ओ तो माँ, ओ तो नी जकी नाग देवता आयो मने डस्या र, अब बताओ कहाणी। के तो बेटा तेरो इंगो फल कियां मिल्यो? के मैं बरत करियो। जण बा कहती, अण तो कोन करियो, मैं करियो। माँ कहे, मैं तो हारी बीमारी हूँ दवाई लियूं, मेरो बरत कोनी हुआ, घणा ही कर दिया। माँ छोड़ दिया, भरजाई छोड़ दिया, भाई बाप छोड़ दिया, बहना छोड़ दी। बण कह्यो मैं चौथ माता का बरत करिया। के के सबूत है तेरे कने? के पहला मैं बेटा चौथ का इन्हें लाडू चूर के दो सूना घी में कच कच करके देवती। के माँ जी, बे लाडू मैं तुलसा में दाब्या, थे देख लियो, और दो मैं शिव महाराज पार्वती के मंदिर में चढ़ाई आई, गणेश के भगवान के चौथ माता के चढ़ा गया ही। के जाके देखे तो शिव महाराज मंदिर में जाके देखे तो बे आपके लाडू चढ़ाईड़ा ने बिस्या के बिस्या बिना तो आपके बण गया। तुलसा में काढ़ के देखे तो सोना मोती हीरा मोती का बण गया। दूसरा जण के गऊ माता ने बुलाओ, गऊ माता थाने दो लाडू मैं दिया, दो मंदिर में चढ़ा गया, बोलो मैं खाया कोन खाया? गऊ माता तो आशीर्वाद दिया, बे आपके एकदम धांस के बे लाडू बारा काढ़िया मोतीचूर का, के भाई यही लाडू आ हीरा मोती के बण गया। के मैं तो चूरमे का दिया, चूरमे का मंदिर में जाके देखो तो आपके का अपने शिव जी मंदिर में अपने पार्वती माता को मंदिर है घर में, देखो सुरी चढ़ाएड़ा सारो भोजन पड़्यो है। के तो बेटा तैं के खायो? के मैं माँ जी मेरे पति ने बुलाण खातर मेरे कहणा हूँ गया, मेरे कहणा हूँ बुलाण खातर चौथ माता ने अरदास करी नी, जण मैं भूखी तिसी बी दिन जलपान ही करियो, की कोन करियो, दूसरे दिन ही खोलियो का। के तो बेटा भूखी तिसी रही, तीसरो जण कह्यो, आ बुलाऊं इन्हें घर में काम करे, इंगो बापड़ी को बरत हुआ, इन्हें मैं बरत खुलाऊंती। हाँ भाई, मने बरत खुलाऊंती के देखियो तो जण कह्यो भाई लाडू खाऊंती, सारा बोले, ज्यों कह्यो भाई देख तू बहुत सतगी, आछो धार्मिक ही, मैं ही कोन मानी, कदी मैं किंगो ही मान्यो, बासी कुसी क्यों खावे, आछो बापड़ी बरत करियो, आज मेरे बेटा ने बचाण आली आई। के कोई नी, के माँ जी, आ थारे बेटा की थाने इयां लाग्यो, क्यों काढ़्यो बारे, क्यों नी? ओ चौथ माता को आने तो सराप लागेड़ो, आने डसा ही डसा रे। आज आपां बरत करया, पूजा करी, जदो फल मिल गयो मने। तो भेणो, ओ सावण की चौथ आवे, किसी भी चौथ आवे तो बरत करो, कहानी सुणो। आ मेन कहानी है, आ सुणनी चाहिए। चौथ आवे जदे कहानी सुणिया ही आपां ने फल मिले, पुण्य मिले, अमर पीर अमर सुहाग मिले। के अमर पीर अमर सुहाग की है? के सुहाग आपणो लंबो हुवे, कोई अड़चन कोनी आवे। पीर में भाई भतीजा खेर मनावा, अच्छी तरह खुशी खुशी रेवे, तो आपां जावां तो आपणी अच्छी लाज रह जावे। तो भेणो, ओ शिव महाराज पार्वती की सावण के महीना में गणेश भगवान, चौथ माता रिद्धि सिद्धि की पूजा करो और चौथ माता ने मनाओ और चौथ की कहानी सुणो। आ भेणो कहानी सुणे और सुणावे और कहता हूँ कारा बरा ने ये चौथ माता सब ने अमर पीर अमर सुहाग दइयो। जय हो चौथ माता, जय गणेश भगवान, जय शिव महाराज पार्वती, हर हर महादेव, हर हर महादेव।